अपने भतर से पेट छोड़े के नहीं छोड़े के नहीं थे अपने भतर से पेट नंबर 3 बोलिए छोड़ दिया कुछ ना काय बच्चा करवाई नहीं बच्चा बाड़ू 20 रुपया हम ही ले ले बानी काय करा ले 30 हम ही ले ले बानी मारी ले इस शर्म ने क्या तरह खेलवड़िया करे हर जगह छोड़ देई त केना नहीं रही के रही ना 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 कोई ना जाने सुने कोई ना जाने तनी आज बनावा तनी खूब बढ़िया कुछ कह भाई ननद अपन लियावा तारी त बनावा तनी जा खा तन जा देखो कितना सुंदर सुंदर पीस बाटे पीस के कमी बाहो हो ये त खा ले बानी भूंजल अब त हमर मने ने के कट रासा में के खाए के लेकिन 1 घंटे आंगना में डोलम ये हजमोला खाइम ओकरा बाद पचाइम तब फिर रासा में के खाइम ननदी बिया त ढेर हमनी के नीमन बाटे हो नंदी बिया त लियावतिया हे आदमी खाताटे का से ओखे वाला बा हो प्रेम मोहब्बत सब करताटे नंदियो हमार कइले बिया ऐसे का घटे वाला बाटे ज्यादा लेकिन मन तो करता कि ना कोक में के कुछ बनवा ली हम त रुक आवा त अब ओकर फोन बेटावा के त मांगा तनी बहका के कैसे हम पैसा हाता ना मिलावा तनी जुलावा तन त कुछ फायदा हम उठाइब ना कि फ्री में हम मिलावाई मा जुलावाई मिलो के भइल बाई जा ढेरे थी है लोग अरे माई बनावा तनी बदके लागल अब लगले हो जाई रास्ता आ सब कोई के दे मा खाई में अपन पीस निकाल लेबे का कहता नी ओइली अच्छा जी बतिया तनी का 30,000 के चेकवा देता नी कहिया त कलावा तनी त बरसवाड़िया और दी दिन त पाहुन जी के फोनवा दिन अच्छा ये सुनी ना भाभी बतिया भाभी कहता रे बतिया के दी हां हेलो गो लगा तनी पाहुन जी अबे महाराज अब माली रहुआ बोलो के चाहे हम बोलो कि गोड़ा तो एक आदमी के लाग ही के पेड़ तो हम ही लाग लेता नी कनिया बड़ी जरूरी एगो बात बा पाहुन जी देखी डराई मत पाहुन जी हमरा के कसहु ना त 5,000 रुपया दे दी पाहुन जी हमरा और लौटा देम ठीक बा और भैया पैसा जो से भेजियन हम लौटा दे का हो 30,000 के चेक देता रहन अच्छा बता माल तनु ही में से अच्छा दे ले बनी अच्छा ठीक बता चलिए हम इन कर ले लेम ठीक बा पाहुन जी हेलो का कहता नी वही में से दे दी अलग से रहो नहीं दे सकत हमर 30,000 फिर घट में जाई अरे माई कुछू कह भाई बेटावा बड़ी कपड़वा की न तनी बहुत दिलदार बड़न बेटावा तो देखी काल चली बैंकवा में ठीक बा बैंकवा में से हम पैसा निकाल के आए बस वही तरह कपड़ा हमारे किन के रवा घुमा फिरा के हमारा के विदा कर दे हां अरे हाँ जी मछरी जब रवा देले बन त बनो ताटी से कैसे कहता नहीं कोई नहीं के जानता अभी खाली छोटकी भाभी जानते नहीं कि ननद बुची किन के लाइल हई हाँ अच्छा चलिए ठीक बा बाप रे बाप लेकिन रौरो बुची जी खूब पाहुन जी ले प्रेम करी ना आई हे भौजी तारा से हम का कही तना वहाँ के निमन हई एतना निमन हई तारा से का कही आ सुन न हमर सखी जन बाड़ी जा सखी है प्रियंका रंगवा कहते सनु कि तोरनु यारा बड़ी तोरनु निमन बाबरे कनी का करबे सं त नंबर लेम कहते सन कि दीदी जी न शौक करताई कहत या हो कनियावा कैसे गुड़बुड़ बतियावत रहू जा आइनी त फोनवा काट देलू जा हम कनी ई करवा कहतन जी पाहुन जी नु रही जी भी कहा भौजी खेलावाड़ी भौजी के हमरा एकदम से गंदा लागेला बाड़ी ना ई ढूका मतलब ढूर के का देखला बिना जरूरत बा के का करत टे बहुत खेलावाड़ी होई तनी मनी ना बहुत खेलावाड़ी अब बोल देम त कहनु कि बोलत लइकी बोलत यार वे बताई आज तू ही बतावा त अच्छा जाए दी इनी मजाक काम बटे बोलत या देखा भौजी तोरे पर विश्वास क के बतावा तनी ई सब बात कोई से मत ए बुची दी हमरा अपन के विश्वास नहीं के विश्वास बा कभी बात रवा कैसे कहनी हम करियो समझ हमरा पर विश्वास ना रही त अपन पलंग पर बोला के हम मिलवाती राती बिराती ना हम ठंडी में कुआ में हम दुआरे बैठ के जीरत जगिया कहनी बात सही आ रवा के अपन पलंग देनी हम तो बताइए बिना विश्वास के ना विश्वास का मिलता हमरा कुछ मिलता हमरा कोनो मजा बा बताई हमरा कुछ मिलता हाय भौजी हमरा एगो बात प्रेम लागल बा तब न प्रेम बराबर से हम कह देता ना बिना प्रेमवा के थोड़ी कह देती ना तो बिना प्रेमवा के ताज के आदमी एगो खराबा नहीं के देती बिना फायदा के बिना फायदा कोई कायदा ना बिगाड़ला लेकिन ई झूठ बात बा हम बिगाड़तानी अपन कायदा बिना फायदा के हां जान जाई
कैसे कहताड़ू ये बात कहतानी एगो खिसिया बात कहताड़ू आ कह के मैं कह देतल तार कने आके खाइम पीस इस खाइम बिना बिना खाए के मन मम्मी जी कहते अरे तो नहीं किया तना इतना मछली मुर्गा कहां से मंगा को दुल्हा विदा करता कटा पे विदा करता बुची जी के मरद पैसा भेजले रहनी हां हाँ, आ वही के हाँ, बुची जी मंगवाईनी हां अच्छा से ठीक बाटी देखो ये बुची जी लेकिन कुछ कहीं खूब नल्ला मरी रो लूटा तानी बाप रे बाप रे भौजी बना के घर में लावा सब कोई खिया पिया दे ठीक बा ठीक बा जाई ज्यादा टेंशन मत करिए तनी ध्यान रखो खाना पर अच्छा काम बा फिर रो दिया जाई ठीक कोनो बात ना कहानी कि हमारा कौन मजा बता हो इससे को के ताकत के खेला बड़ी बिना फायदे कोई कायदा बिगाड़ी नथुनी बनवा ले तनी हमू एलो हमें 30,000 करावा ताते त न त हमारा कोनो फायदा ना होई हम जानत तनी कौनो काम नहीं खी करत। अरे बियहुती बड़ू त ओसे का आ ससुरा में ना जब बन ठन के लोग रहेला ई नैहरे में जैसे लागता कि कोई गो मरद रखले बाड़ी न करे के ना धरे के हई हे नाखून हई हे हाथे का नाखून गोड़े का नाखून यही से तो ससुरा में बास नहीं के ओकर नेहवा। अरे मम्मी का करते रे का करतनी कनिया की हो जे धरे निया मिठाई खैली है बस बक्सा को कनी फुआ संग जातन बाजारे तो काले कन्या के एक कदम फुआ के संग नहीं खेतो के बढ़ावे के तो काहे हुआ आखिर हमन ये कन फुआइया हमनी का फुआ होई लेकिन निको की फुआ ना होई ठीक ना जल्दी निक आदमी का संगत पकड़ जाला काजन कहां से पैसा चाची के देली एक ही गाड़ी होगा तड़ी से जैसने वो वैसने जैसने उधो वैसने माँ दो देख कान खोल के सुन ले का दादी के लंगे बैठिए उठिए ठीक नईखे निकला तो मोबाइल लेके घर में जाके टीवी देखिए मंजूर बा लेकिन अपनी फुआ से न बोलिए न उठिए बैठिए न कहीं लिया जाए तो जाइए ई कहे रे मम्मी कुल तो है कि बता दी माई कुल बता दी तो बोल कि तू ही जानल चाहतड़ू तो बनाओ खाना भूख लागल बा मैंने एक बार सुन ले तो हम देखा के ना चाहिए दोबारा हमरा के हम ना दे तोर फुआ अच्छा ना है ठीक बा ठीक ना फुआ खराब है हाँ तोर फूफा से बिया बोल तोरी फूफा के छोड़े के अइली दूसरा के कहली के मुन के संगे जाए तो वैसे कुल आदमी के संगे रहबी ना हैं ना उतने रहती तो अपनी माई का कदर कायदा ना करती चाची हो सही करत है चाचियो खिलड़िए ना बिया सतबाधारी के लांघन बिया जैसन रही वैसन ना जोड़ी खोजी आय पता ना कहाँ से मार शंख पोला पहिन तड़ी स तो हर भर भर बाई चूड़ी पहिन तड़ी लिपस्टिक काजर तो तोर फुआ मरली बे कि जैसे लागत कि उहे ससीबो हई देखत ना खीस भयो बे उहे बनल चाहतिया ननद के नाम पर कलंक के न हो गईली हमर आजी कहां गोलियो का जानी कहाँ गई उ ठीक रहती तब का केहू गने लखे रहती तो ऐसे जैती ना नहीं तो जाकर डूब मर हर जैती तोर फुआ तो ठीके रही ये उनके का हो कहां गोरे से आजी का जी अरे घर नहीं हो कनिया की घारा बा उनकर लइका होके के बाटे त दर्द भइ रहल हवे त अब जानते बड़ सके लइका हो खावत त कहां रहो हम कहानी हमी कि करमाइन में होता माइल बा 2-3 किलो मछरी घरवा में ना देखनिया का हमनी के ना खाम जा हमनी के दोस्त मने नीक लागत तारा के ई रोज रोज हमारा का निक लगता जी अपनी बेटी से पूछी कि कौनी भतारे का लेके आवतड़ी हम का जानता नहीं हमारा से न पूछी जैसने लिए बेटी लिया तो कि तू मंगाव तारू देखी इतना नोट नहीं के फरत फुआ ले लियो इतना नोट नहीं के फरत अब तो ने अपनी बेटी के ट्यूशन ना धरे दीजी उ पहले मुर्गा मछली खाते ना रहा अब त बुझाता कि रोज रोज उहे ढोवा ताटे ट्यूशन ना पढ़ती 5000 पैसा देली लइके हमर झूठ बोली दामदा से पैसा मांगती का जाने के जानता टे के दामद से मांगतड़ी के उन चीज से मांगतड़ी हम उतना नहीं खी जाना त ई तो हरामी ना बिया बताव ई बदनामी ना करावतिया हम एकरा के पैसा रुपया देई आ एकर के कहां कौन 5000 रुपया के काम लगा रहल फुटल बा लौकत नहीं खे आई लौकत नहीं मने खे का 5000 रुपया काम लगा रहल हवे फुआ बोला करे बिया फुआ संग ना रहम हम फुआ गांदा बिया फुआ गांदा बिया का भइल रे हमरा कौन जरूरी बाटे का भइल मैं तू खूब बोलेलू खाना बनाओ हम जाती स्कूल का गांदा बिया काहे के बताओ रे काई कहती रे फुआ गांदा बिया का सोचता नहीं कि हमार लड़की अभी बच्चे बिया ई नहीं खे जानत कि घरवा में का होता टे
आय अरे तो हम का जाना तनी बतइबे ना करबी उ बतइबे ना आपकी करतम माने में नहीं खी तो का जरूरी बाटे एजा रखल कोई नहीं हो जा अपनी घरे दुआरे चल जा अपनी मर्द के अपनी परिवार के रह हां जब ऐसे करत तो दिन रखही के ना पड़ी कर के भेजही के ना पड़ी कल की राती देखनी कि दूगो बेटावा घर में से निकलत रहन सब 12 बजे से पहले ही बताई है के करे घर में से अपई घर में से के करा घर में से का हां खुशबुआ और सुनी कहब के कहतिया उ आइलन सब गाड़ी से जन्नी गाड़ी से हमरा के ना देखत ओई गंद तब बुचे ठीक है ना कहती है हो तो लइके झूठ बोलती है गलत काम करत एकर मतलब बताओ यही ना 5 किलो मुर्गा मछली आइल बा घर में रोज आवत टाटे रोज खाता त नहीं खी जानो कि कहां से आवत ते टाटे मुर्गा मछली खिया के करा के तबे तो ना वो मिलल ना बिया हो जान जाई पहुना में तो बताओ सुनी ना, हम का करबे वो करे मिलल बिया छोटा की हो तो पैसा से काम बा ओकर अपन पैसा मिलत टाटे ओकर ना अबे हम बतावतानी बताई अबे का हम नोट तो में आग ओही लगा खातिर देतानी बस। देखी ओही सुबुआ रे ओही दिन हम ओही खातिर झगड़ा करनी त आप कहनी कि बेटी से लड़तिया कहम नहीं भस से ज्यादा होता तो कहम नहीं जी ली खाई पाहुन जी ली रोहू खाई हम ना खाई पाहुन जी रौरे खाई जान तनी अपना हाथ से एकदम सूखल तरनी है रौरे खाती अब जान तनी काहे खाती खाई उनका हाथ के तो स्वाद ले लेल मैंने रोरे हाथ के स्वाद लेबे के बा हमें ले ली पाहुन जी कहाँ नी माना कहले बा इस बस तारी के लिए नहीं है जान जाई खाई ना एगो खाई खाई एगो ना हम ना खाई खाई ना खाई तन पी लेनी है दूध के चाय जानी अच्छा। वाले तेही से नहीं खी खा चाय पी के ना खाई जाला ना हम ना खाई ना रवा से खात हो बोलैला ना हनी भैया के ए पाम जी तनी कि वो बतिया पर विशेष तनी ध्यान दे हमरा दिया जाई 5000 रुपया बा नहीं मारे गजब है पैसा के बात ना बतई ने मार धरी मार पैसा खाली हाथ पीछे कोई नहीं तो पैसे है धरी महाराज ने के कतना कोने 5000 लेम हां पाम जी धरी 1000 कम जौन करी नु हमर ले कह हम नामा तो गोदी महाराज के पैसा के बात हमार बिना लेनी बस हमर सेवा जौन रुआ सब कम जो कर बता नहीं ली धरी पाम जी आही रे कम पड़े तो और को हम आ ना ये पाम जी आता ने भर कैमरा रख दिया जाई हम मंगल ही रहुआ ले बताई हम मंगल ही अच्छा तो हमार फर्ज का बनता ना अरे इतना धीरे बतियाई कहां बनी का हो जी आई बैठी रौरो खाती ले बनी खाई मछली तू कब आ गइल हो हम ताको तनी के मछली लेके जाई मछली अच्छा अब रवा सब अपन बतियाई जा मिली जुली जा हम जाता नी काहे वही दिन रह हम मम्मी जी आ जाई हम त तू वही दिन रह हम हाथवा में का ले ले बाड़ू भगा देलु नु हम हो गइनी हां हैं की को फोन बताओ की करो आई घरिया के फोन काहे देता अरे बाद में बतिएगा छोड़ ना दो बोला कि है फोन उठा देलू हैं तो भगा देलू नु क्या के हम हो गइनी काहे की भौजी के तरफ भौजी के रहो से कौन मतलब बटे हमरा के बताई ना चढ़ावत रही को कौन है चलो घुमा ले तनी अरे तो ओ आई दादा हमर घर में से निकला हमर घर में से देखी तो ए माई निकलो को ए माई हां बाप रे बाप निकलो को हां एगो भातार के बैठ गइल बा एगो भातार के फोन आ रहल बाटे कौन धंधा चलता ई बताओ करे की हवे देख ले माई करे केला बढ़िया माई का हो देख ले मछरी आइल बा एतुरी हो सब सुलिया हमारा फसलिया खून चाकू लिया बा चप्पल मारी करे ससुराती नो के अरे नातिया अरे ला तो गला हने कहां रे आय कहां रे देख जा का करे घर में ढुकर ले हो ना कुछ ना के करे सब पूछ के ढुकर ले हो करे कोई लेना रुक बाप रे बाप छोड़ मत मारी की ना कबा ये भगवान हमारा घर में कहां से आ गइलो धान करू के हई धान ओ जानत नहीं की अब हम का जानतन जानत नहीं की है के और भी कोनी है के लेके आई हनी करा तर तोरा नियर भौ जाए बेच नहीं ले तब तो अरे तू भौ जाइए बड़ी रे हमारा घर में सुन के हमारा कहीं जाम मत लगाई जा हम कच्ची ना तनी आये भाव जे कितना झूठ बोला अभी पैसा दे नहीं 5000 बोला नहीं पैसो दे दिल बड़ी पतो नहीं के चला सुताती काहे मेरे धियाला के सुतल दी मिली घरे जब नोट कमाए के बाटे सुत के तो सुत तू ही
हमने की है के सपोर्ट करत रही सपोर्ट है के करत रही चल निकल तू घर में मैं रहे जोग नहीं की निकल कर संगे कहां जात रहो बाय जाओ तोरा के मुंह पे करी सब दबा के इनका लवड़िया तोरा का नोट चाहिए हैं करे बच्चे अपने भतर से पेट छोड़े के नहीं हवे छोड़े के नहीं थे अपने भतर से पेट नंबर 3 करे खाती है नहीं पे छोड़ दिया कुछ ना काय बच्चा करवाई नहीं बच्चा बाड़ू 20 रुपया हम ले ले बनी काय करा ले 30 हम ले ले बनी मारी ले इस शर्म ने क्या तेरा खेलवड़िया करे हम चुप रहिए छोड़ देई त के नहीं रही के रही ना कोई ना जाने सुनी कोई ना जाने सब की नहीं हमरो के जनना है हम 2 नंबरी धंधा वाला बन दू गो फोन देला त हमरा के छोड़ द हम जाई त तू जा सकेला जा यही तरह बनी बहन के हमारे भाई के भेजी है अभी बोला था बिट्टी के घर में तो दोसरा तो का करो हां ए वो लगा ले करे हमरा के लगाई हम तो कह दिन की बहिनिया भंडार में ले ले हमारे घरवा में वो लगाई तब तोरे सुना गुताई घरे करे ये सब कर डाली करा रे चली ना बाहर चल आ देखा तनी कि ना चप्पल आवा मारम ना ठीक आ गया चाहिए हां मैं तो चपात के चोली में डाल ले बड़ू ना डाल ले बड़ू भतार घर में बुलाते हमरा के मत कहे अरे तो दोनों तोरा कहना है रहुआ सा हम ना देखनी हां चल बाहर चल रुक मैं जा के भेजे भाई भेजे तोरे यार हाल भेजे जो का कब बोलाइम ना मार के तब मत आई तोरा का जरूरत नहीं के जो अब तब बताव हमर बतिया त ना हमर भाई ले तू बतावले रही अब बताव हम कहत कि मुर्गा मछली मिलल बाटे ना के धान ना बा का छू के छुअल है सब मछरिया अपन चली चाटे देखे नहीं बिछाना है जैसे वो ले हाइल बाटे आई अपने घर में ये ढुका के करती है हां चलो मम्मी के घर में से चल जा जल्दी जो अपने घर में जा टोला महल्ला जानी त का कही खेलवड़िया के ई शरम नहीं खे तनिको कि बतावा शादीशुदा हो के है का हाल करत रहिया भौजाइन पर विश्वास कर बड़ू भौजाइन तू तले के बुढ़ाऊ का ढुकते रहो साल भर पर तो हम ले ढुकम तो बुढ़ावा के तो तू लेके ढुकबी तो चल बुढ़ावा के तो भेज दी देखा ये दादा 3 गो तो फोन मिलल बाटे ले जाके धो दे तनी घरे में ओइहा तंका के देखाई